अरे बाप रे, आज फिर से लेट हो गया। बच्चे मेरा इंतज़ार कर रहे होंगे और अभी तो सिलेबस भी बहुत पड़ा है। जल्दी चलो, जल्दी। गुड मॉर्निंग बच्चे। अरे, क्लास में तो कोई भी नहीं है। ये हरामजादे बाहर घूम रहे हैं, आए नहीं अब तक। अरे रामू, ये मेरी क्लास के बच्चे क्यों नहीं आए अब तक? अरे क्या मास्टर जी, जिस क्लास का टीचर ही लेट आता है, उस क्लास के बच्चे टाइम पे आ जाएंगे? अपन को बोलते मियाँ भाई। मैम सारे, मे आई कम इन सर जी? हरामजादो, मैं थारे चक्कर में एक लेक्चर, आधा चाय का कप छोड़ के आया और थम यहाँ लेट लग रहे हो। चल बैठो अंदर जा क्लास में, जा। और ये क्या ढंग है स्कूल में आने का? बैग कहाँ है तुम्हारे? जा रहा, गाड़ी की डिग्गी में पड़े हैं, ले काढ के। ये देखो, ये देखो, गाड़ी की डिग्गी में तो ये बैग पड़े हैं। ये करेंगे पढ़ाई, ये बनेंगे देश का भविष्य। अरे, कौन सा नहीं तेरा बैग? अरे दे दे जोन सा मर्जी, कापी किताब तो सारी मेरे को सरी होंगी। अरे सारे की धार काढूंगा मैं, एक दे दे बस, बाकी परां बांट दे। और आज तो बैग थोड़े रह गए, थम दोनों एक को में सार लो। इधर आ, इधर आ, इधर आ। नहीं, क्या है ये? टाइम तुम्हारा नहीं है स्कूल में आने का, बैग तुम्हारे पास नहीं है, सेंस तुम्हें नहीं है, चल क्या रहा है ये? के बता गुरुजी, तो आज तक म्हारे नहीं समझ आया के चल रहा है। ये बैठ, वहां जाएगा। अरे लवीस भाई, इस मास्टर ने अपना गला में पैर बांध लिया, इसका कुछ ना कुछ इलाज तो करना पड़ेगा। अरे कोई बात नहीं, इलाज तो आपां इसका कर देंगे, पर एक बात कान खोल के सुन ल्यो, इस मास्टर का इलाज करना उतना ही खतरनाक है जितना कि एक लात मारने वाली गाय की धार काढना। पर तुम टेंशन ना ल्यो, जद मैं लात और खैड़ दोनों चीज मारने वाली गाय की धार काढ सकूं, तो मैं इस मास्टर का इलाज भी कर सकूं। बोल सच्चे दरबार की, माँ के प्यार की, बोल जगदियां जोतां वाली माता तेरी सदा ही। ओ, क्या ये? किस बात के जयकारे लग रहे हैं? जयकारे किस बात के लगे करां जी? भगवान ने याद लग रहे हैं करण। अगर भगवान को याद करना है तो सवेरे प्रेयर में आया करो, जब सब मिलकर याद करते हैं। ना ना अध्यापक जी, सबका गेला मिलकर भगवान ने याद करण में कोई फायदा नहीं है। उस टाइम तो भगवान ने ध्यान नहीं रहंदा भी मैं किस किस ने याद करया, जदों तो लोगों की मनोकामना पूरी नहीं होंदी है। भगवान ने तो इस टाइम याद करना चाहिए। इस टाइम वा जमी बेला हो लिया, कल्ला कल्ला बंदा की पछाण हुआ उसने भी इस टाइम भी मैं किस किस ने याद करया। अक नी भाई? बोल शंकर भगवान की। अरे अच्छा, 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 बस भगवान को इतना भी याद ना करो, कभी भगवान तुम्हें याद कर ले। बात तो खैर सही है। बस रा, चुप हो जाओ। बड़ा बुलट प्यारा सी अपना नाम दे, बुलट चमकाउंदे ते हौली चलाउंदे, गेड़ियां लाउंदे बुलट दे उत्ते कुड़ी वी मरदी। अरे, आज तो बहुत लेट हो गए, मास्टर डावा गेर का। क्यों, तेरे तै कहंदा जद तड़की खड़ा मर ले, खड़ा मर ले। जद तो साला सुपने में 5 mm की स्माइल लेकर लाग रहा है देखण। अरे, बात सब तो ठीक है, कोई बहाना सोच ले ढंग सर का। बैग तो ठा ल्यूं। बच जा। आ रहा सच, आज अपन न्यू कह देंगे, मास्टर जी, म्हारी भैंस ब्यागी थी, इस करके हो गए थे लेट। अरे खागड़, तेरे पै और कोई बहाना नहीं है, आई बारी यही बहाना ला के खड़े हो जा। और तेरा मौसा न्यू कहेगा, इसा के हम 150-200 खोले ले रहे हैं, जो तीसरा दिन ब्या के खड़ी हो जा। अरे फिर तू ही बता दे कोई बहाना। अरे सच, आपां एक काम करांगे, आपां आज कुछ नहीं कहंदे, आपां अंदर जांगे, मास्टर के पैरां में गिर जांगे और आपां नै देख के खुश होगा, न्यू छोड़ देगा। चल भाई ठीक है, आज यो भी ट्राई करके देख लिया। चलो भाई, देखी जागी। माम कमीन सर जी। अरे कमीन नहीं होंदा वा, कमीन होवा। ऑर्डर, ऑर्डर, ऑर्डर। मतलब चुप मर जाओ। एक तो ये जज वाली फीलिंग पता नहीं मैं क्यों ले जूं। हाँ भाई कमीन, आ जाओ। ये टाइम है कोई आने का? दोपहर की रोटी खा के आ जाते। अरे बुरे ने नाक में दम कर रखा है। चलो बैठो जाके। चलो। हाँ भाई, पड़ गिट गई। जल जा आदर्शवादी स्टूडेंट है ना, पैरां कै हाथ लावां, मंजे साले नीचे हो। और इसकी ऐसी ऐसी हुई थी, यो कहता न्यू लेट हो रहे हैं आज, मास्टर के पैरां कै हाथ ला दे, छोड़ देगा अपना। छोड़ दिए फिर। डकड़ी नहीं बलड़ा है यू। पैरां कै हाथ उसके लायक ना, जो सा आशीर्वाद देंदा हो। जिसने मारे नहीं थपेड़े हैं, उसके पैरां कै हाथ ला के फायदा? अगर नहीं भाई। और क्या? हाँ तो भाई, जिस जिसने होमवर्क नहीं किया, वो खड़े हो जाओ। अरे होमवर्क किन्ने गए करा रहा? घर का काम ना। गुरुजी, होमवर्क तो सारा निबेड़ का आ रहे हैं। भैंसां की धार काढ का, घास ल्या का, कूट का, गेर का, भैंसां नै पाणी पिला का, कच्चा बांध का, सारा निबेड़ का आ रहे हैं। अरे सारे खागड़, you homework थोड़ी हुआ, ये तो बाड़ा वर्क आ। होमवर्क तो घर का काम ना कही करा। ना ना अध्यापक जी, माम होमवर्क कोनी करे करदे हैं, होमवर्क तो मेरी माँ करे करा, माम तो बाड़ा वर्क करे करा। ले गुरुजी, इसमें थप्पड़ मारने वाली के बात थी? या तो तुम खुद पागल हो या तुम मुझे पागल समझ रहे हो। ले गुरुजी, माम आपने पागल क्यों समझांगे? माम के पागल हाँ? चलो, चलो तुम, चलो क्लास से बाहर चलो तुम। चलो, चलो। ना, अच्छा गुरुजी, ईब नहीं कहंदे, ईब कुछ नहीं कहंदे, ईब जमी भी नहीं बोलदे माम। अगर अब तुमने एक भी उल्टी सीधी हरकत की या कुछ बोला, तो सीधा क्लास से नहीं, स्कूल से बाहर निकालूंगा तुम्हें। अच्छा तो बच्चों, ये बताओ कि अगर गाय हमारी माता है, तो बैल हमारा क्या है? अध्यापक जी, मैं बताऊं? ये देगा तो उल्टे सीधे जवाब ही, पर चलो कोई नहीं। हाँ चल बता। देखो जी, you depend करा बैल की उम्र पा। अगर बैल खासी उम्र को होया, तो फिर तो हमारा ताया लगा। जे बैल थोड़ी ठीक सी उम्र को होया, तो फिर वो हमारा बाप लगा। और जे बैल थोड़ी हळवी उम्र को होया, तो माम उसना चाचा भी कह सको। चुप! और तू, तुझे मैं अभी समझा के हटा हूं कि अगर तूने कुछ भी उल्टा सीधा बोला तो तुझे स्कूल से बाहर निकाल दूंगा, लेकिन तेरे दिमाग में तो एक बार में बात घुसती नहीं। ले अध्यापक जी, इब मन्ने के उल्टा सीधा बोल्या? आपने जो सा सवाल पूछा था, मैंने उसका जवाब तो दिया। अक नहीं भाई? और क्या? या तो कोई बात नहीं हुई अध्यापक जी, या तो धक्का दा सिर होने वाली बात हो रही है। आप तो मन्ने पिटण का बहाना टोंदे फिरा बस। ना ना अध्यापक जी, या नहीं चलेगी, माम आपका खिलाफ नारेबाजी करांगे। नहीं चलेगी, नहीं चलेगी मास्टर की बदमाशी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी मास्टर की बदमाशी, नहीं। ये हरामजादे ऐसे मानने वाले नहीं हैं, इनको तो स्कूल से नहीं, दुनिया से ही बाहर निकालना पड़ेगा। नहीं चलेगी, नहीं चलेगी मास्टर की बदमाशी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी मास्टर की बदमाशी, नहीं। ओ तेरी बाण कमा, मास्टर ने तो गोली चला दी, भाज ल्यो। अरे भाई, यो मास्टर आ गया आतंकवादी आ, ये तो गोली लागे चलाण। अरे इस मंदिर कानी के लाग रहे देखण? अरे मैं न्यू सोचूं, जुणसी गोली अपना कान लो गई है नी, जे वकड़ी अपना माथा का मैं ना लिकड़ जण दी, तो अपना भी मंदिर बनदा कि नहीं? अरे छोरे खागड़, मंदर की पड़ रही है, तू एडियां थूक ला के बाज नहीं लुटता। अरे मोनी, अरे मेरे बाप का फोन मिलाइए। क्यों? अरे मैंने बिरबल पै तै 200 रुपये लेणे हैं। फिर? अरे फिर के, मेरा बाप ले लेगा, मैं तो बसदा नी आज। तन्ने तो 200 लेणे आ, तू फिर भी जी छोड़ रहा। उरा 10,000 देणे में फिर भी लग रहा भाजण। बस साले। अरे ओ भाई, उरै तै न्यू कोनी बच के भाज्या जांदा। उरै तै जाण वास्ते तो आपां नै इस मास्टर का कुछ ना कुछ करना पड़ेगा। अरे पर करां के? आगां दीसदा तो गोली चला दे आ। फिर एक काम करां, हाँ। जे आगे नहीं आ सकते नी, तो आपां नै पीछे को जाके इस पर वार करना पड़ेगा। हाँ। एक काम कर, ईंट ठा उरै तै कोई। और चल। ये कहाँ छिप कर बैठ गए सारे के सारे? कोई सा दिखाई नहीं दे रहा। Welcome to my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hand me a drink, 'cause I think I'm going all in. Get me a shrink who can catch me when I'm falling. Cover up my scars, flip the handlebars. Crashing in my car, wake up in a bar. I'll be a superstar, just on my avatar. This world is so bizarre, empty out the reservoir. Yeah, I'm taking six shots, yeah. बस बेटा बस, बहुत भाग लिए थम। अब मेरे हाथों तू मरेगा और उनको लगेगा गम। न्यू के धक्का दा लाग जागा गम। मास्टर जी, ओ जाणदा नी मन्नै, कौण आं मैं। अरे यू के करे तन्नै? मास्टर को गोली मार दी। अरे जे मास्टर कहवागा क्वेश्चन सुनाओ तो क्वेश्चन सुनावांगे, जे कहवागा लिख के दिखाओ तो लिख के दिखावांगे, पर जे मास्टर गोली चलावागा गोली थोड़ी खावांगे। अरे बात तो ठीक आ, पर न्यू बता या गोली कड़े तै ल्याया तू, कद मैं ल्याया? अरे you master new नहीं मानदा, लाग्गा मन्नै अपणे आलियां पाणा ही पड़ेगा। ਓ ਯਾਰਾਂ ਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ 'ਚ ਰਹਿੰਦੀਆਂ ਬੰਦੂਕਾਂ ਨਾ ਮਸ਼ੂਕਾਂ ਬੱਲੀਏ। ਯਾਰਾਂ ਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ 'ਚ ਰਹਿੰਦੀਆਂ ਬੰਦੂਕਾਂ ਨਾ ਮਸ਼ੂਕਾਂ ਬੱਲੀਏ। ਯਾਰਾਂ ਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ 'ਚ ਰਹਿੰਦੀਆਂ ਬੰਦੂਕਾਂ ਨਾ ਮਸ਼ੂਕਾਂ ਬੱਲੀਏ। ਸਾਡੇ ਘਰ ਤਾਂ ਛੋਟੇ ਨੇ, ਕੋਲੇ ਮਹਿੰਗੀਆਂ ਗੰਨਾਂ ਨੇ, ਤਾਂ ਹੀ ਤਾਂ ਮਹਿਲਾਂ ਤਾਈਂ ਹੈ ਖੌਫ ਸਾਡਾ ਪਲਦਾ।